जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है मोर चैनल में एक नए ब्लॉग के साथ। तो संगवारी हो, अभी मतलब ऐसे तो मतलब मैं ब्लॉग ला ना दोपहर के शुरुआत कर दे रहूँ संगवारी हो, कर दे रहूँ, मतलब सगाई में गे रहूँ संगवारी हो देवर के, तो वो ना डायरेक्ट शुरुआत कर रहूँ। तो जय जोहार नहीं बोला, तो अभी ना जय जोहार बोला संगवारी हो। ब्लॉग की शुरुआत मतलब अभी करत हो, लेकिन बहुत टाइम के हो गया हवे। अभी सामने में डलही संगवारी हो वीडियो ह, तेन ला आप मन ह ना देख के बताना कि कैसे हे तेला। वीडियो अच्छा लगी संगवारी हो तो लाइक शेयर कर दो, चैनल में नए हो तो मोर चैनल ला सब्सक्राइब कर दो। तो चलो ब्लॉग ला एंजॉय करो संगवारी हो। अउ ना मतलब मैं खुद मतलब गाँव मतलब इहिचे गे रहूँ संगवारी हो, गाँवेच में अपन मतलब सगाई में। और बारात जो आ रहिस ना पीला बारात, वो हा मतलब दूसरा गाँव से आ रहिस हे, तो हमरे गाँव मंगे ना, तो यहीं से गे रहूँ हूँ। एंजॉय करो वीडियो ला। परी देख, आई कैसे कर दिस तू? आई पानी देन दो, पानी फेंक दिस हे, पीरिस देना। इति बार लाडो नाश्ता करे संगवारी हो, इति बार देख चप्पू रे के उठा दिस। अब कहाँ लेगबे पानी पियाए बर वो? हाँ। इति बरे बैठे दीदी भी आहे। चल, चल बोल, काकर सगाई में आज बता दो। मुड़ी गड़िया दे। ए दई। तीवा नोनी। ते तो अंधियार अंधियार आत बस। ऐसे रोशनी तीवा रात ना देखे से थी। तीवा। काकर सगाई में आज बता, कहाँ, कौन गाँव है तेरे बता? अपने गाँव में हवन तो बारात आए, लेकिन बारात आया पैसा बांटत हे, हमर नियम हरे नोय हे। कैसे ओए, ले लो। हाथत भी नहीं है दादा। एकदम गुस्सा में तैसे देखते हो। हमर लोधी मन के संगवारी पैसा। अभी धराबो अभी हमन ना वो। माँ काकी पैसा देखे बर आए हे। कैसे वो? अभी हाथे वाला दी देखबे पैसा। हमन ला पैसा नहीं धरे बर। आओ, आओ, आओ। इतनी बार में आए? दीदी। इतनी बार में संगवारी पैसा धरा जाबो ना। पैसा धरा जाबो। सुपारी भी ना। अब एला एक झन हटेल कहाँ तो। चुनरी डालना रहिस ना। अरे कैसे हटी ना बोलते, जात ना सच्ची में। माला नहीं, खुश रहिस। एकदम गरमा तो जल्दी जल्दी पहना। फोटो खींच, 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 तब तो खींच के खींच के ला जा। ए फूफा को आगे हो। फोटो तो खींचा था, नहीं खींचा था, का झन? खींचते का, खींचते लइका मन। माला के मार दे। हाँ। हो गया? एक नंबर। आथे ओदे में। हो गया? कौन इधर? अच्छा, फोटो खींचो, फोटो। चल, चल, चल। मारबे दे, मारना से मारना, मारना। मारना का? कैसे होगा तुम मारे? हाँ, ला, केक कहाँ, केक कहाँ? हाँ, फोटो खींच, फोटो खींच, फोटो खींच। लइका वाला हटा यार, थोड़ा हट तो। ठीक है, पीछे से। नहीं हो तो हो गए। हटा दे, शुरू हटा दो। चल, हो गई, चल, हटा, छोड़। ये काम है। केक ला दिखाना, केक ला। ले दे मोबाइल इधर। नहीं, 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 ये बनाना। सामने जाके। और बोल, तापमान की वजह से एकदम गर्म। इधर दिए हैं गिफ्ट नंद रानी को। भाभी हा भैया को दिया है। सकते बता दो। नहीं पता। फोटो, फोटो। हाँ, फोटो। हाँ, क्या मस्त है। इधर गिफ्ट दे संगवारी हो देवर जी ना, देवरानी है, है नी? बैठ, बैठ, केक काटी संगवारी हो मन ह। चलो काटो। अभी इनको पुष्पा कर थोड़ा साफ आ। केक कटवान। चिल्ला, चिल्ला में क्या? चल, हो गया। तो खवा उला, और तुम खवा, खवा दे। नहीं कर सकता। ताली बजावा ना कोई। ओके, मोला ढकेला। का दे देखो। आई फूफा, 21 कैसे बना? वीडियो बनाता। तो ये बार देखो संगवारी हो, फाइनली सगाई हो गए। और एक आगे थे चना प्रसाद। चना प्रसाद कुछ और की थे बोला। चना गुड़। बुला के देखो संगवारी हो। और कैसे दिखा? कुछ नहीं चिन्हा था। ये वाले बनेगा, है ना? आओ दीदी, ये पा। ले। ले। आई? ले। ए, हाँ, तो दे, दे, कहाँ थे? दे मत दे। फ्रूटी नहीं। ए, फ्रूटी पिया थे। इनमें पी लो ना, तो। मैं पी लेता। मैं पी लेता हूँ। बता, जूठी है कि जूठा हो गया क्या? कुत्ती। जूठी। हाँ, जूठी कहा दे। नहीं। ऐसे नहीं, जूठी है कहा थे। अरे। वो है, हाय, मुझे ठीक है। संगवारी हो, इती बर हमन जाबो इती बर बाहर तरफ, तो इती बर अब देखो भी ना, टुकना झोंका के आप मन ला दिखाहूँ। पीला बर आथे संगवारी हो, तब ना टुकना। कौन मैं हूँ? तो तुम्हारे घर जाबो कि मरा था ना, मैं चल, ये दादा। नहीं जाना। ते हमारे घर नहीं गए सो? हम जन्म में तब भी नहीं। ये देखो संगवारी, पहली बार हमारे घर नहीं जा। चला। नहीं, देखे कहाँ दे। जाहू अभी? अभी जाहू कि बाद में जाहू? रुक नहीं कर, टुकना झोंका चल, देख ले, जाबो। अभी हो? कहाँ नाम ले? वैसा नाम नहीं ले। लल्लू, लल्लू, लल्लू। अरे, महावीर। संगवारी हो, सब झन सगा मन ह ना हमर घर आए रहिस देखे बर, अउ इती बर देखो नोनी फोटो खिंचात हे, अउ इती बर ए, चल बोल, पहली बार आज ना हो हमर घर, वहाँ तो चिपक चिपक के फोटो खिंचा दो। चल बोले रे, चल बताओ संगवारी मन ला बता। हाय, मैं आई हूँ अपने भाभी के यहाँ। ये मेरी बुआ की बहू रानी है। तो संगवारी हो, ये हमरेच गाँव बारात आए, हमन बारात गे रहे ना, ये मन भी आए हेवे। और लास्ट में संगवारी हो, कौन हरे, कैसा रिलेशन करे, पूरा डिटेल बताऊँ, है नहीं? हाँ। तो चलो, अभी सगाई से हमारे घर आइस बैठे पर, अब हमन अउ जात हन, खाना खा के ना सीधा घर आबो, और ये मन अपन घर जाए, है नहीं? हाँ। तो चलो, बने रहो ब्लॉग में। तो संगवारी हो, अभी हो गई रात और हमन बनात हन खाना, मतलब हमन गे रहेन बरतिया डहान संगवारी हो, तो इती बर दीदी ना रोटी ल बेलत हे और इती बर ना मैं गैस में बनात हूँ खाना, सब्जी बनाहूँ, चटनी, और इती में सेकहूँ गैस में, तो दीदी बैठे बैठे ना बेलत हे और इती बर मैं ह सेकहूँ। और रात हो गई संगवारी, मैं सगाई में गे रही ना, तो वहाँ से आहन, फिर दिन में निकल तिखन खाना बनात हूँ और रात हो गई हवे। तो वीडियो कैसे लगी संगवारी हो, आप मन कमेंट करके जरूर बताहू। सगाई नहीं बनाहूँ, तो कैसे लगी तो कमेंट करके जरूर बताहू। और सगाई जेन गे रहे ना, तेन हम भावेश के सगाई रहे संगवारी, पहली बार गे रहूँ गाँव गाँव सगाई में, मतलब गाँव गाँव नहीं कर, दूसरा गाँव के रहे, तो मैं अपन गाँव गे रहूँ। तो चलो मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, बाय बाय, राधे राधे। अरे दीदी बैठी है, चलो राधे राधे, शुभ रात्रि।